नमस्कार। भोजपुरिया निवेश मंत्रा चैनल में रउआ लोग के एक बार फिर से स्वागत बा। त आज हम लेके आइल बानी म्यूचुअल फंड सीरीज में एगो और बहुत ही मजेदार वीडियो। तो आई सीधे टॉपिक पे चलल जाओ। 10,000 से 1 करोड़ का 10,000 से 1 करोड़। हाँ, रउआ बिल्कुल सही सुनतानी। म्यूचुअल फंड में 10,000 रुपया हर महीने निवेश करके लंबा अवधि में 1 करोड़ रुपया बनावल जा सकत बा। विश्वास नहीं के होत नु? तो आई तथ्य के साथ देखल जाओ। तो हमनी सन आज यूज करेम सन म्यूचुअल फंड कैलकुलेटर। म्यूचुअल फंड कैलकुलेटर का ह त ई एगो ऑनलाइन टूल ह जौना से हमनी सन के पता चली कि हमनी सन के छोटा-छोटा निवेश भविष्य में जाके कितना पूंजी बन सकता। तो आई चलल जाओ गूगल बाबा के पास आ चेक कइल जाओ। तो देखी हमनी सन आ गइल बानी सन गूगल पे। अब यहाँ सर्च बार में हमनी सन डालेम सन म्यूचुअल फंड रिटर्न कैलकुलेटर। डालला के बाद है बहुत सारा सर्च लिस्ट आ गल। यहाँ हमनी सन आ गई सन ईटी मनी वाला वेबसाइट पे। ईटी मनी पे क्लिक करनी सन। अब देखिए आ गई म्यूचुअल फंड रिटर्न कैलकुलेटर। यहाँ हमनी सन का आई वांट टू इन्वेस्ट मंथली में यहाँ डाल देनी सन 10,000 रुपया। अब पीरियड पे आई। पीरियड पे जैसे हम पिछला वीडियो में बतैले बानी कि म्यूचुअल फंड में जितना लंबा अवधि लायक निवेश करेम सन उतने ज्यादा रिटर्न बना के दी। तो पीरियड में हम डाल देता 20 साल। अब यहाँ आ गई इन्वेस्टमेंट स्ट्रेटजी में कस्टम डाल के अब यहाँ का आवेला, यहाँ कितना परसेंट रिटर्न मान के चलतनी सन। तो जैसा कि पिछला वीडियो में हम बतैले बनी कि मिनिमम 12% तो मिला ही बा। तो 12% यहाँ डाल देनी सन। अब देखिए नीचे ग्राफ देखी के बढ़ता। देखनी नु 24 लाख रुपया हमने सन इन्वेस्ट कैनी सन 20 साल में 10-10 हजार हर एक महीना डाल के हमने सन के वैल्यू 24 लाख रुपया के कितना हो गए 99.91 लाख रुपया, मतलब 1 करोड़ रुपया। अब वो तब जब हम 12% लेके चलतनी। अब 12 से ज्यादा मिलेला, 12 तो कम से कम मतलब वर्स्ट से खराब स्थिति में 12% लेके चलतनी। अगर यहाँ कस्टम में जाके यहाँ हम 13 कर देतनी तब देखी, तब भाई कमाल देखी 1.15 करोड़ रुपया हो गए। तो ए तरह से रउआ चेक कर सकतानी। ये वेबसाइट पे ना, ये बाकी जौन वेबसाइट बा यहाँ अपना से जाई और अपना अनुसार चेक करी कि हमरा हर महीने कितना पैसा डाले के बा, वो हिसाब से हमार कितना पैसा होई। तो चलिए अब वीडियो के तीसरा पार्ट पे चलल जाओ। अब सवाल बा कि म्यूचुअल फंड कितना पैसा से शुरू कइल जा सकता। तो देखी म्यूचुअल फंड में सिर्फ कम से कम 500 रुपया हर महीना से शुरू कइल जा सकता। आ अधिक से अधिक राउर मर्जी बा। तो रउआ लोग का सोचतानी? तो मन बनाई लोगन आ रउआ लोग चैनल से जुड़ल रही आ अपने ना अपन हित साथी यार दोस्त के भी कहीं कि चैनल से जुड़े। देखिए भोजपुरिया माटी के इलाका में रउआ लोग जानते बानी कि का दिक्कत बा। ना कोनो फैक्ट्री बा, ना कोनो संसाधन बा। आ हमनी सन का दूर दराज जाके काम करे के पड़ेला। बहुत सपना रहेला, कुछ पूरा होला आ कुछ ना होला। लेकिन इ एगो अइसन माध्यम बा जौना से हमनी छोट-छोट पैसा लगा के अपन भविष्य सुरक्षित कर सकत बानी सन। तो आज के खातिर ये वीडियो में अतने। रउआ लोग के म्यूचुअल फंड कैलकुलेटर यूज कैनी है लोगन तो कैसन लागल है हमरा के कमेंट करके बताई लोगन। आ लाइक शेयर सब्सक्राइब करे के मत भूलेम लोगन। धन्यवाद।